मंजू, आ जा यार। आगी बस, रसोई आला काम सिमटा के जद आई सूं। ये काम को ना अपने बाद में कर लिया कर, जब मैं आती हूँ खासकर। अच्छा, तो आज पाछा आओगी ना, तो पहले ही कर लिया करूंगी, बखत तै उठ के 4 बजे खड़ी हो लेंगी, ठीक सै? ठीक सै। अर मैं तेरे तै न्यू कहूँ थी, पकोड़े बना लिए, तन्नै याद कोनी रही? तू कहवै अर मेरे याद ना रहवै, इसी के हो सकै है? पकौड़ियां की सारी तैयारी कर राखी है, ये गर्मा गर्म बना के खुआऊंगी। मेरा जीजा कित जा रहा है? तेरा जीजा भी बाहर नै जा रहा है, आपकी साली खातर कोई खातरदारी करण नै। के बेरा के ल्यावैगा ठा के। और सुना? जमा बढ़िया, मौज हो रही है। और सुगने दिन हो गए। और ईद का चांद होगी थी तो। ईद का चांद तो तू हो रही है, कदे कदे दर्शन देवै है। वो टाइम कोनी लागता। देख, मैं मिलण खातर बुलाऊं ना, कहंदी साथ आ जाया कर, इतना टाइम ना लगाया कर तू। तू टेंशन ना लेवै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी यार, उड़ै गाम में तो इसे सूट सिमे हैं, अर तन्नै बेरा मैं शहर में रहूँ, मेरी हॉबी बहुत चेंज हो रही है, मन्नै डिजाइनर सूट पसंद है, तो सीम दिया कर टाइम काढ कर। क्यों नहीं सीम दूंगी? पक्का बता। सीम दूंगी, पक्का की। देख, तन्नै भी कहण की जरूरत पड़ेगी? एक बारी मुंह तै काढ दिया कर, मुंह तै काढण की जरूरत ना, इशारा दे दिया कर, मैं उसे में समझ जांगी तेरी बात नै। अर देख, आपां साथ में रहा करदे, एक दिन भी दूर को रहा करदे। ब्याह पाछै देख, अलग अलग रहणा पड़ै है। मेरे तो वो दिन याद सै, जब क्लास में कट्ठे पिट्या करते। गलती लड़ाई भी बहुत होया करती अपनी। मैं लड़ाई नहीं करया करती, तू करया करती। तू करया करती शुरुआत। रहण दे। रहण दे के। मैं तो बहुत सूधी होया करती, पूरे स्कूल में रुक्का था मेरा। आखिरी में मनांदी तो मैं ए ना। हाँ, और एक बात याद है तेरे? जब तू मेरे ती सब्जी रोटी बना के ल्याया करती, मैं खा जाया करती केली केली। अर नाट जाया करती खा के नै, न्यू कहंदी ना, मन्नै कोन खाया टिफिन आज। खाणे के मामले में बहुत सारा दिन भूखी रहा करती, वो तो आज भी है तू। हाँ बाबू, के बात करनी थी? बेटा, बात के करनी थी, तन्नै के बेरा कोनी। मैं तो खेत में चल्या जा, वारी रह, सबेरी रह, तू अपणे घर आ जा, गरीब घणी वार करण का टाइम कोनी ना। बाबू देख, काम धंधा इसा है, ऑफिस के काम में लेट से चलते रहे। बेटा, मेरी बात सुण, जब तेरी माँ होंदी ना घरां, तो कोई डर कोन था। इब अपणे बाळक यार है, याणा स्याणा, सौ काम होया करे, के मंगाणा पड़ जा। आजकल तन्नै बेरा है। जीभ और चिपण लागी, अच्छी जलेबी खुआ के ल्याया, बोला, "चाल तन्नै जलेबी खुआ के ल्याऊंगा।" बेटा, दूर जलेबी कड़ै पाड़ेगा के बाबू? ले, ओ बावळा बेटा, इबे थारा टाइम सै खाण का, यो ही सौदा खाया करो। और ये चाउमीन और बर्गर यो आग डंगा हो, सीधे करे यो। ये तो मन्नै भी अच्छे ना लगदे बाबू। वो तेरे बाळक लार सा कर जा, जा ले आऊं मैं। मेरा बेटा चारू चार सै, दूध जलेबी खा जब्बे तो। और मैं न्यू बता, हाँ? के नाम सै वो, नहीं सै, वो अशोक है, वो बूझा था तन्नै। रामविलास का? हाँ, कि किसे दे लिया मामला है ये? उन्नै दिए ना, इसा हो, गिरेड़ा हा, उठे कौन देगा? बाबू, किसी बात करे है? ठीक सै वो, ठीक बाळक सै। किसा ठीक सै, बेरा दूर दिन का बिगाड़ुआ सै वो तो। बाबू, सब खातर एक जिसे ना होया करदे। आधी रात का गहना कोडे के मैं कह दूं, मन्नै काम नै तैयार पाओ, आज ती काम नहीं नाट्या मरे ना वो। न्यू कहा करे, बोले, इसे तो खाट, खाट के पाए, इसी रांड, इसी रांड के जाए। वो बाप और इसे है तो वो भी इसा ए पाओगा। ये सांगा में बैठ बैठ के निरी तो कहावत आगी तन्नै। ठीक सै जा बाबू, इतना ही कह दूंगा टाल के। हाँ, या हुई ना स्याणे बाळकां वाली बात। मेरा बेटा स्याणा नहीं, तू मन्नै बेरा समझ ना आई है। मतलब, या बात करनी थी। या बात के, छोटी बात सै घर आण वाली। तू इतने लाड ना। आड़। आप? मन्नै सोचा मंजू है। ना, ना, मंजू तो रसोई में काम करण लाग रही है। यो के हो गया मेरे पे? जीजा। गुंजन। गुंजन है? हाँ। अरे यार, तू तो घणे सालां में देखी मन्नै। बाकी साड़ी पहर के तो कति डिट्टो मंजू लागे, माँ की सूं। मैं तो पहचान में ना आई जब तो। ये जीजी की साड़ी है। ओ, उसनै मत बताइए जीजी की साड़ी, वा जी नै कलेश कर देगी। अब मेरे धोरै तो आंदा नहीं, तू गुच्ची पर आंदा है। अरे जीजा, दिमाग पे ना दो, मैं थोड़ा मॉडर्न जमाने की हूँ जीजा, इतना पोलाइटली नहीं लेती। देखिए, पोलाइटली हो जा रहा, वा है इसे। बाकी साड़ी में माँ की सूं आकर बड़ी सुथरी लागे। क्यूकर रही तुम्हारी साड़ी सुड़ी बांधण की? तू तो वो टॉप टाप पर हांडे जा रही। ओ जीजा, घणे दिन हो गए थे सूट पहरते, जींस टॉप पहरते। साड़ी फिर आज, या साड़ी बहुत सुंदर लगी मन्नै मंजू की, मैं तो मन्नै ही दे दे। और फिर ठीक सै, राख ले, और चाहिए तो और दुआ ल्याऊंगा। ना, ना। थारा जीजा साली का किसने भांडा? ना, ना करे। और चाहिए के? नहीं। अरे, देखिए, नहीं। बाकी मैं उससे मिल लूँ एक बार। ना नू कहीं उसके गेल हाथ बात लाग गया होगा। अरे, सुना है के? रविंद्र है? हाँ चाचा। बेटा, इब तू भी ब्याह ब्यूह करवा ले, किमे लाडूड़े खा लिया। लिया रिश्ता, फिर कौन नाटा है? यो काम ही मन्ने करना पड़ेगा। लाडू खाने हैं तो काम तो करना पड़ेगा। हाँ भाई, मैं तो बिना ही लाडू रह जाऊंगा, तम तो उल्टे पड़ो हो मेरे यार। तो और कौन करागा रिश्ता? बूढ़े आ रहे हैं। अंकल नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक है तो? हाँ। चलो, कित घूम आई, क्या हुआ है? मैं एक बार कॉलेज में जाके आऊँ, मंजू ने कह दी, मंजू थी नहीं घरां। अच्छा, कोनी के घरां? चलो कोई बात ना बेटा, मैं कह दूंगा। और नू रखिए, भाड़ा थोड़ा सी है क्या? ना ना अंकल, इब तो मन्ने वार हो रही है। ठीक है। राम राम जी। राम राम जी। चाचा। ये छोरी कौन है? अरे यार, सोखी की साली सै। तो सोखी तो ब्याह था है। फिर ब्याह था, अगर साली हो, अरे कुंवारे आ गया, अगर किसी बात करे बेटा तू। आड़े घरां के करे फिर? अरे इसका पहनावा देख, कौन कह दिया छोरी है, साड़ी बांध के हांडण लाग रही है आड़े। आजकल फैशन का जमाना है, वो कोई टेम रहा, अक भाई कुंवारी छोरी यो करेगी, ब्याह होड़ी यो। आजकल तो रलमगड्डा चल रहा है। और फिर बालक दो चार दिन खातर आएगी, के डर सै? तो जवान छोरी है, और आड़े घरां रखना ठीक जवान कोनी कहा करें, नू कहा करें स्याणी छोरी सै। छोरी सारी बात का ज्ञान सै, फिर भी तू ज्ञान सै जब तो कहूँ हूँ के धरती चकला के ले जाएगी या? तो तेरे के 19-21 हो जाएगी, मान ले मेरी बात। ओ तेरा भला है, तुम्हारा दादा लागे के बेटा, इसी बड़ी बड़ी बात मारण ला रहा। चाचा, पहला टाइम और था, इब और जमाना आ रहा है, साली तै घराली बणदी घणे टाइम ना लाग्या करे। और चाचा, जवान खून सै। अरे किसी बावली बात करे, जवान खून सै तो म्हारा छोरा ब्याह रखा है, वो के कुंवारा सै? चाचा, दूसरे की थाली में घणा घी लाग्या करे। बावली बात ना करे, म्हारा बहू भूंडी कोनी छोरे के, टाल सै साबत गाम में, ठीक सै? भूंडा सुथरा कौन देखे है? और के देखे सै? तेरी आंख हुई कमजोरी में, ठीक सै? मेरी बात सुन, ब्याह करवा ले, ना को बिहार तक छोरी कोनी देगा तने। मेरे तो देखे जागे, फिर मन्ने सा ढंग लागे है। हाँ। तेरे छोरे के दो बहू होंगी। ओ आगे, आगे देखते हैं, आज चाय घूंट प्याऊंगा तने। पीओ चल आगे। बनवा ले। हैं? चल बनवा ले फिर, अरे कड़ा को देखे तू तो बड़ा बेनीता रे, एक बकन देगा लो लिया जा। तो क्यों नहीं हुंदा देवता फिर? आज तो जीजा मजा आ गया घूम के ने। बस मेरी गेल्या तो न्यू मजा आ गया रे, बाकी तेरे तो फालतू बना लिया, क्या हो गया? खुल कोनी रही गाड़ी। भैया यार, वो तो मिस्त्री ते करवाई थी मन्ने, जुगाड़ इसका होया नहीं मेरे हिसाब से। नई लेनी पड़ेगी। बाहर तो मैं खोल दूंगा फिर। अच्छा, या कोई बात हुई? जीजा, मैं तो घणी दुखी हो जाऊं ये। कितनी दूर चालूं है पैदल, और ना उड़ै बस मिल थी। अच्छा। सच्ची में। मेरा होंदे और दुखी हो जा, बाकी ने ठीक कर लेना। गुंजन, एक बात कहूँ? मन्ने सही में माँ तो घणी पसंद है। क्या हो गया? और आज तो नहीं, पहली बार देखी थी ना, बगात में दरदरी आ गई थी उसे दिन, जिकर तेरा आई थी। बेरा के बात है? बता दे ने, बाट देखूं मैं तो। मेरे दिल में भी यह बात थी, पर मैं कह ही ना पा रही थी। क्यूकर समझाऊं मैं अपने दिल की फीलिंग्स? डर तो मन्ने भी लगा था, पर मन्ने बेरा पट गया था कि जो मेरी गेल बन रही है, मेरे तै किमे न किमे फालतू तेरी गेल बन रही है। सच्ची में? सच्ची, झूठ में भी कसर रह रही है। कोई देख लेगा। कौन देखेगा? और देखेगा तो देखेगा, मन्ने किसे डर मारा है के? अच्छा बाबा, डरते कोनी आप किसे ते भी? ये तो पहले मैं बाबा हो गया। इतना मेरी दाढ़ी बदली। ये बगड़ा लाग जाऊंगा, नहीं साथ। क्या तो? जितनी तड़फ आपके भीतर है ना, उतनी मन्ने महसूस होनी चाहिए कि आप मेरे बारे कितना तड़पो ना। अरे एक बार, कुछ ना घटता। बकाओ ना, फिर तो वही बात होगी, गुंजन ना कर दी प्यार सही है। पागल है के? मैं नू देखना चाहूँ हूँ, तू मेरे पीछे कितना पागल सै। कित जाएगी बात की? सही ठिकाना बाजने। पागल देखना हो कितना? हैं? ना देखना है के? ना जीजा। हेलो। अरे डटी एक बार। मंजू, मंजू, के बात सै बेटा, रो क्यां तै? बाबू, वो शौकी अर गुंजन। शौकी अर गुंजन? हाँ, उसने लुगाई बनाना। अरे, के है यो? के हो गया बाबू? हैं? के है यो? भाई तने, हैं? ए बेशरम, डूब के मर जा। मन्ने अपनी भाण तै भी ज्यादा समझी तू, अर मेरा घर उजाड़न खातर आगी। के बोलण लाग रही है, सोधी में भी है? मैं ठीक बोलूं हूँ, अर समझ जा तू सुथरी ढाल, तन्ने तो मैं पाछे देखूंगी। हाय। के सोच के आई थी तू? अर के करण लागी? जो समझण लाग री वो है कोनी दरअसल। हाँ, वाए तो बात है। मैं समझू के थी तन्ने, अर तू लिकड़ी के? तेरे दिमाग में गोबर भर गया के? ओली सोली बोलण लाग रही है, जो मुंह में आवे। दिमाग में गोबर मेरा कोनी भरया, तेरा भरया सै यो, तेरा है। बाबू, आंदे तो तन्ने मारया। बाबू के करे, तम के करण लाग रहे हो? ठीक कहे बहू। बाबू, मैं आण लाग रहा था, या दुखी हो रही थी, मैं चाल अड्डे पे तो बैठा के ले आऊं इसने गेल्या। न्यू दांत काढ दे आओगे। इस साला बोला भी कोन के, बोलण में भी टोटा हो गया। न्यू बोल्या कर इस तरह, कोली भर भर की अर गाड़ी के बाहर का चक्कर काटण लाग रही थी, मैंने सारी देखी है तू। बेटी, मंजू। तो कुछ भी कोनी सफाई देण ने। मंजू, एक मिनट, इस छोरी ने यहाँ घरां छोड़ के आ। बाबू, वो तेरी होली। इब या घरां कोन जावे, घरां जाओगी तो या जाओगी। हैं? के बोलण लाग रहा है? या फेरे लेके आ रही है घर में, या क्यों जागी? हाँ तो फिर मेरी पसंद तै ब्याह होया था के? आंगे गल में सांप घाल दिया तन्ने यो। अर जो इतना राखण का शौक है ना बाबू, तो तू राख ले इसने। के कह रहा? हाँ? शर्म आ तन्ने? उजाड़ दिया ना मेरा घर, मेरी ए दोस्त होगी अर मेरी ए सौतन बनगी। इसका ना डूब के मर जा तू। आड़ी आड़ी मत लखावे, मारूंगा धोल, जी लिकड़ जाएगा। आगी समझ में? अच्छा, इसका मारेगा तू? इसके मारेगा? बहुत होली। शौकी। इस ढोंग में शौकी। शौकी। बेटा, आजा मंजू। न्यू कटा पंजा ने काट दूंगा, उल्टी बड़की तो। तेरे पंजा ने काटणिया कोई कोनी। तो मेरी बात सुन ले, जमीन जायदाद तो बेदखल कर दूंगा बेटा। हाँ तो कर हाँ, दे। बस। इतना सै गुंजाइश, कमाऊं हूँ, तो कमा के खाइए, चिंता ना करे। हाँ तो जा, जा, संभाल ले उसने। अरे ब्याह कर लिया उसके गेल्या।